Presenting by Balaji Music. जन्म जन्म बावजी करूं थारी सेवा। ए जी, ओ जी, ए जी, हाँ। ए हो। हर ने कोई बात बावजी, आप रेवो छाने, आप रेवो छाने। थोड़ी रे सुणाओ बावजी, हरजी के काने। ए जी, ओ जी, आ, ए हो। बाविया। राम जी रो नाम हरजी, साधा मुखी सोवे वो, हरि मुखी सोवे। नाम लेवे रे हरजी, निस्तारी होवे। ए जी, ए जी, आ। ए हो। वेदां रे गिणावो हरजी, प्रेम गुरु थाने वो, प्रेम गुरु थाने। अरे शक्ति उबार ली नहीं, हरजी वो ज्ञाने। ए जी, ओ जी, ए जी, आ, ए हो। वेदां रे गिणावो हरजी, प्रेम गुरु थाने, प्रेम गुरु थाने। ए शक्ति उबार लीना रे, हरजी वो ज्ञाने। ए जी, ओ जी, ए जी, आ, ए हो। भाई, भाई। हर शिव शक्ति वो मिली मंदिर छाई, मंदिर छाया। अरे पाछे जीवई जूण उपजाया। ए जी, ओ जी, ए जी। हरजी भाटी बाबा रामदेव जी महाराज रे पगां पड़े, प्रभु, आपका इस संसार में फिर कब आना होगा? जब तक या सारी संसार रेवे ना रेवे प्रभु, सारी परले हो जावेला। हरजी केवे भाटी हरजी, सुणो गुरुदेवा, जन्म जन्म थारी करूं चरणां री सेवा। पीरजी ने कोई बात आपरे छाने, थोड़ी सुणो धणी हरजी के काने। अर्जी राम जी रो नाम साधां मुख सोवे, जो नाम लेवे जो संसार में अमर नाम होवे। अर्जी पैदा कीना रे प्रेम गुरु थाने, शक्ति उबाय लिया हरख्या ने, शिव शक्ति मिल मंड रचाया, पाछे जीवां जूण उपाया। अर्जी भाटी रामदेव जी महाराज रे पगां पड़े, प्रभु, ई कलयुग में कई तरह की कळा चाले। अर्जी ई कलयुग में ऐसा ऐसा नियम धर्म छूट जावे जो भगवान ने भी भूल जावे। अर्जी मनुष्य ऐसे संसार में जन्म आवे, जिण दिन भगवान आपणा नियम धर्म भूले। थोड़ो इको कम करो, शब्द की नंग पड़वा दो, कई कह रहे हैं। Hello, hello. Ramdev ji महाराज रे पगां पड़े, अर्जी भाटी रामदेव जी महाराज ने कहे, प्रभु, ई संसार की कई कई हालत बिगड़े, ई संसार में कई तरह का खजाना लूटे और कई तरह की राजगिरियां जावे। अर्जी भाटी ने रामदेव जी महाराज केवे, अर्जी, कलयुग की परची पड़ते कलयुग अपनी लीला चालू करे, लेकिन मनुष्य अपना नियम धर्म भूल जावे। अर्जी भाटी रामदेव जी महाराज और केवे, जय हो। राजा री जावे वो जागरी, बेलड़ा सूना ही पड़ेला, सूना रे पड़ेला। हेलो। साज बाजे की आवाज नेम कम कर दो, ठीक है, थोड़ी और कम कर दो। अर्जी, राजा री जावे वो जागरी, मेलड़ा सूना ही पड़ेला, सूना रे पड़ेला। प्रजा का बणे वो राजी, हुक्म चलेला। ए जी, ओ जी, ए जी, आ। ए हो। वाह भैया। हरे राम जी रो नाम हरजी, साधां मुखी सोवे वो, आप मुखी सोवे। नाम लेवे वो हरजी, निस्तार ही होवे। ए जी, ओ जी, ए जी, आ। जय हो। अरे जी, ई संसार में सबूं पहली मर्यादा कई छूटे। राजा की जावे जागरियां, जिण दिन मेल सूना पड़े, ई प्रजा का कोई बणे राजा हरजी, जिको संसार में हुक्म चले। जाण पिण भली वो मती, लेकिन ऊपरे बैठबा की कोशिश करे, बड़ो मंच संभाले, लेकिन भगवान इण प्रकार की मर्यादा बणाई प्रभु। ई संसार में ऐसी ऐसी राजगिरी आ जावे हरजी, कई जाणो ही मती, लेकिन राज करबा की कोशिश करे। हरजी भाटी रामदेव जी महाराज रो मुंडो देखे, प्रभु, ई संसार में कलयुग में कई तरह की लीला चाले। हरजी कई तरह गढ़ में आंकड़ा उगे, हरजी कई तरह गढ़ की पूजा हुए जिने सारी संसार देखे। हरजी भाटी रामदेव जी महाराज प्रश्न करे, प्रभु, ई संसार में आगे कई लीला हुए? हरजी सुणो, कलयुग की परची पड़ती मनुष्य अपना नेम धर्म छोड़ देवे। धीरे धीरे कलयुग की परची पड़े हरजी, समय बदलबा बलबा अनुसार इण संसार की कई हालत बिगड़े। ऐसा ऐसा नियम धर्म भूल जावे हरजी, जो संसार में मानबा लायक है, लेकिन वा संसार में वेद बाण भूल जावेला, ई संसार की ऐसी हालत बिगड़े। हरजी, बाबा रामदेव जी महाराज हरजी ने केवे, हरजी, ब्राह्मण भी होकर वो हरजी, वेद नहीं जाणेला वो, वेद नहीं जाणेला। मंदर वो मांस रो ई भोजन करेला। ए जी, ओ जी, ए जी, आ। वाह भैया। ब्राह्मण री बेटी वो हरिजन, फेरा रे फरेला, फेरा रे फरेला। जात मरी। होकर वेद नहीं जाणे, मंदरे मांस रा घर में भोजन करे। ब्राह्मण की बेटी हरिजन घर फेरा फरे। हरजी, जात मर्यादा संसार में फेर नी रेवे। ई संसार की ऐसी हालत बिगड़े हरजी, जिन दिन कलयुग में कई तरह का नियम चालू हो जावे हरजी, ई संसार में ऐसा मनुष्य पैदा हो जावे, भाई भाई को ना चावे, बेटा बाप ने धमकावे। कलयुग में हरजी कई तरह का जमाना आवे, जो या सारी संसार देखे। हरजी भाटी रामदेव जी महाराज प्रश्न किया, ई संसार में कई तरह की कळा चालगी, आपणी आबा वाली पींडी में कई तरह की चाली जो कोई ज्ञान कोनी। अरे। सत री संगत में जाणो, भगवान का भजन सुणना, राम गुण में ध्यान लगाणो, लेकिन न जाबा की कोशिश करे। घरे जाण हू जाए, पबजी खेली, फेसबुक चलाई। जमाना ऐसा है। आजकल तो भगवान का मंदिर पे डायरेक्ट मशीन आगी, जो बटन दबावे, सेवा चालू हो जावे। भले पंडित जी सुबह 4 बजे चला दो, सुबह भले 8 बजे पाछी बंद करो, वां का कोई मतलब कोई नहीं। लेकिन समय समय अनुसार भगवान मंदिर में भी जाणो चावे, मात पिता री तन मन सूं सेवा करणी चावे। गाय ने पूळो तो न नाख्यो, लेकिन लातां की तो कां देवां। वे सके आगला जन्म में आपे वा गाय का पेट में पाछो जन्म ले सके, या कोई केबा की बात नहीं है। जय हो। बड़ा बड़ा ज्ञानी संत महापुरुष विराजमान है। हरजी भाटी रामदेव जी महाराज जो प्रश्न किया, प्रभु, ने जाणे माछली का पेट में आपणो जन्म होयो, ने जाणे हथणी का पेट में आपणो जन्म होयो, या कोई आपां नी कह सकां। वे सके आपणी माता के आपां वापिस लात मारां, लेकिन या आपणा लायक चीज नहीं है। प्रभु, ई संसार में आया तो मनुष्य जन्म लाख 84 जीवा जूण बाद मिले, लेकिन फिर ई संसार में आबा को मौको पाछो कोई नहीं। हरजी, कलयुग में ऐसा ऐसा मनख पैदा वे जावे, जिन दिन संसार की हालत बिगड़ जावे, भगवान भी आपणा नेम धर्म भूल जावे। हरजी, ई संसार में कई तरह का मनुष्य पैदा होवे। हरजी, बाप भी बेटा की हरजी नौकरी करेला, चाकरी करेला। माई बेटियां का हरजी भेद नहीं जाणेला। ए जी, ओ जी, ए जी, हाँ। जय हो। कुमावत फिल्म आवलेड़ा। जय हो। क्या बात है। जय हो। हरजी भाटी रामदेव जी महाराज रे पगां पड़े, हरजी भाटी ने केवे, हरजी, बाप बेटा की नौकरी करेला, माई बेटा का संसार में भेद नी पावे। अरे। एक बात हरजी सुणजे खासा, बेन भायां में होवे घरवासा, जिन दिन भाई भाई को ना चावे, बेटा बाप ने धमकावे। कलयुग में ऐसा ऐसा कई जमाना आवे हरजी, जिने या सारी संसार आपणी दोई आंख्यों देखे। जय हो। पहली का मनखां की उम्र ही 1000 साल, थोड़ बाणू कई भी जन्मदिन हो तो जीवो सा हजारों साल, अब न जीणी आवे। पहली 1000 साल जीता, हजारों 500 वेगी, 500 200 वेगी, 100 वेगी, लेकिन अबे तो 60 ऊपरे कोई नहीं। अब वाला समय में 9 सालों भी कम उम्र वे जाए, लेकिन ई संसार में आपां समझ नहीं रिया, पाछो मनख जमारो ना मिले। भगवान आपां बड़ो अशुभ कर्म कियो जो भगवान आपां मनखां को मुंडो देख रिया। भगवान चावे तो पाछा कठी मेल देवे, लेकिन ई संसार में नियम धर्म नी भूलणा चावे। हरजी भाटी रामदेव जी महाराज रे पगां पड़े। हरजी भाटी रामदेव जी महाराज ने कहे, प्रभु, ई संसार में और कई कई रचना पैदा होवे। हरजी सुणो, बाप बेटा की नौकरी करे, माई बेटियां का भेद नी पावे। एक बात हरजी सुणजे खासा, बेन भायां में होवे घरवासा। जिन दिन संसार की ऐसी हालत बिगड़े हरजी, आजकल ज्यादा कहता बेटी ने तो कई सुसाइड कर लेवे, फांसी खा जावे, गळ्यां गोळ्यां खान मर जावे। या आपणी रीत कोनी। पाकिस्तान बॉर्डर पे जान खड़ो वे जाणो चावे, दो आदमी नींद हराम काढे। लेकिन या गति दिमाग में ना आवे, कुबद में कई तरह का काम हो जावे जिने कोई ज्ञान नहीं कर सके। अरे। हरजी भाटी रामदेव जी महाराज और प्रश्न करे, प्रभु, हिंदू रे मुसलमान, सिख ईसाई, वो सिख ईसाई। अरे सुण म्हारा हरजी, चारूं एक रे हो जाई। ए जी, ओ जी, ए जी, आ। भाई, भाई, जय हो, जय हो, जय हो। धन, धन गढ़ चित्तौड़। खमा, खमा। भाटी हरजियो, सुणो गुरुदेव, सुणो गुरुदेवा। जन्म जन्म बावजी करूं थारी सेवा। ए जी, ओ जी, ए जी, आ। हरजी, ई संसार में भगवान चार जात बताई, हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई, लेकिन जात जात अलग तरह की बताई भगवान। हरजी भाटी रामदेव जी महाराज ने केवे, हरजी, प्रभु ई संसार में और कई रचना हुवे, हरजी सुणो। हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई, सुण हरजी, चार जात एक हो जावे, जिण दिन संसार में समझ आ जाए, छुआछूत की मर्यादा सब खत्म होगी। अरे। हरजी भाटी रामदेव जी महाराज प्रश्न करे, इस संसार में कलयुग में कई तरह का नेम है, लेकिन भगवान अपना नेम अलग बताया है। हरजी भाटी, कई तरह का संत व्या इस संसार में, जाति जाति का संत और न जाति में व्या जो अब वे जाला। हरजी भाटी रामदेव जी महाराज पगां पड़े, प्रभु, इस संसार में और कई हालत बिगड़े प्रभु इस संसार की। हरजी, मनुष्य अपना नेम धर्म छोड़े, इस्यान भगवान भी अपना नेम धर्म भूल जावे। जय हो। राजा इंद्र बरसबो भूल जावेला कि कदीक बरसणो, आपां ने कई ध्यान कोनी। अबे निंबोलिया थोड़ा दिन पहली पाकबा लागी, समय पहली का। हरजी भाटी जी रामदेव जी महाराज प्रश्न किया, प्रभु, और बाबा रामदेव जी महाराज ने हरजी केवे, हरजी, गंगा वो जमनई त्रिवेणी की धारा, वो सरस्वती री धारा। जामें बेवरिया कूदे वो पाणी सूख जावे सारा। ए जी, ओ जी, ए जी, आ। भैया। खमा, खमा। जय हो। वाह भैया, क्या बात है यमराज जी। खमा, खमा। हेलो। 101 रुपये हमारे भाई हेमराज जी की तरफ से, बहुत बहुत धन्यवाद। बाबा रामदेव जी महाराज इनका भंडार भरिया रखे। और एक बार अपना बाबा रामदेव जी महाराज रे नाम पे दोनों हाथ खड़ा कर दियो। Last and final. आगे बाद में आपकी इच्छा अनुसार आपने अगर मजो आ जावे तो ताली जरूर बजा दीजिए। बोलिए अजमल घर अवतार की। खमा पीर जी मोरा, ए जी, ओ जी, आ। राजा इंद्र गण के लई अग्नि बरसेला, ओ अग्नि बरसेला। अरे जल बल संसार यही परले होवेला। ए जी, ओ जी, ए जी, आ, हरजी। गंगा जमुना त्रिवेणी, संसार में कई तरह की नदियां चाले हरजी। एक समय के मायने जगह जगह बांध बंधे, पाणी को बूंद नजर नी आवे इस संसार में कि पाणी किस्यो हो। हरजी, गऊं चणा दळ में आवे, गिणवा इनाज बिकेला, एक नर लारे नौ नारियां रेवे हरजी, 1 टका में नारी बिकेला। जय हो। इस संसार की ऐसी हालत हो जावे, धनवान करोड़पति का नके औरत लादी, बाकी आपणा कोई छोटा मोटा को काम कोनी। अरे। 9 साल की नानी बण जावे ने कई तरह का मनख रींगणा पे चढ़े, रींगणा तोड़ी जाने, इस संसार में देखबा वाळा है। हाल तो कलजुग की परसी पड़ी, कलजुग घणो लांबो। हरजी भाटी रामदेव जी महाराज ने केवे, प्रभु, इस संसार में कई कई रचना होवे। हरजी, जिण दिन मनुष्य अपना नेम धर्म छोड़े, ऐसा भगवान भी अपनो नेम धर्म भूल जावे। राजा इंद्र कड़के जिमे अग्नि बरसे, जल बल संसार या सारी परले हो जावे। रोई ज्यूं पर्वत उडे हरजी, गिरी मेरु कापेला, 1.25 लाख मण लोहो गळे जाकी एक घाणी बणेला। तेल कड़ावा उकळे हरजी, ऐसा नीर तपेला, गोरे गोरे कई नर जागे ज्यां पे तेल की बूंदा पड़ेला। अबे तो बचबा की संभावना कोनी। हरजी भाटी रामदेव जी महाराज प्रश्न किया, इस संसार में ऐसी ऐसी रचना हो जावे प्रभु, जिण दिन कई तरह का मंडाण मंडे। हरजी भाटी बाबा रामदेव जी महाराज रो मुंडो देखे प्रभु, विचार करे प्रभु, अशान संसार में सब प्रलय हो जाए। हे प्रभु, आपका नाम का कई संत है, आपका कई भजन करे, कई आराधना, आपका तंबूरा बजावे, हरजी भाटी रामदेव जी महाराज ने तानो मारे, प्रभु, अस्यान संसार में सब खत्म हो जावे, कुण थारे नाम रा तंबूरा बजावे, कुण थारे रामदेवरा में पैदल आवे, और कुण थारे नाम रा भजन करे? हरजी भाटी रामदेव जी महाराज प्रश्न करे, हरजी ने केवे, हरजी, ई संसार में कई तरह का संत आवे ने कई जावे। जो रामदेव जी महाराज रो, बाबा भगवान रो, मात पिता री तन मन सूं सेवा करे, वो संसार में आपणो अमर नाम पावे। मीराबाई आपणा जैसी सी, लेकिन वांका प्रति भावना अलग, वा जेर को प्यालो पी दिया, आपणे बणिया की दोई भी सहन नहीं हुवे। लेकिन समय समय अनुसार सब चीज बदल री है, भजन भी बदल रिया है, लेकिन अमर भजन तो अमर ही है। हरजी भाटी रामदेव जी महाराज थोड़ा दिन पहली घणी भजन चाल्या, किस्या किस्या आया जिको कोई ध्यान कोनी। परला में कई जनावर आवे न कट, पहली थोड़ा दिन पहली गागुलिया हा, काला गागुलिया। वां के बाद में और ही कई जनावर आया, अबे तो मोयलो आबा लाग गयो। लेकिन धीरे धीरे समय अनुसार सब चीज चेंज हो जावे, कटे आवे न कटे परा जावे जिको कोई ध्यान कोनी। इण प्रकार रामदेव जी महाराज हरजी भाटी प्रश्न करे रे, हरजी, म्हारा संसार में संत ऐसा बचे जो रात दिन भजन करे, भगवान को नाम रटे, वो संसार में अमर नाम पावे। बाकी कई तरह का संत आवे ने कई जावे, ज्यांको धरती पे नामो निशान न रेवे। जय हो। म्हाका हरीका कई संत आए ने कई भजन सुणाए, लेकिन जो साचो संत वेला जो संसार में आपणो अमर नाम करेला। हरजी भाटी रामदेव जी महाराज रे पगां पड़े, प्रभु, ई संसार में ये हालत बिगड़े तो प्रभु, ई संसार की हालत ऐसी हो जावे। हरजी, म्हारा संत किसान बचे, माया बाया कटे गट्टी फेरे। गट्टियां कतरा के हाथ ऊंचो खड़ो कर दियो जी, राम धर्म बात बता रही। गड़िया गट्टियां, गट्टियां, गट्टी, गड़िया कौन है? गट्टी, गट्टी पीसबा की गट्टी। कतराक जणा के? वांने काम में ले रिया कन खाली पड़ी? हाँ। दाल वाल पीसे। राखजो कदी के दर्शन वे जाए। आजकल तो हीदो होदो पैदा होबा लाग्यो। फोन करते पहली कट्टो घरे तैयार, फोन करते पहली गैस की टंकी घरे तैयार। पहली तो लुगायां माथा पे टींडका मेल लाती ना, आजकल घर को धणी लावे टंकी उठूं जा। सब्सिडी आवो मत आवो, लुगायां के कई मतलब कोई नहीं, लेकिन टेम पे जरूर चावे, रेगुलेटर दबाबा की जरूरत राखे। हरजी भाटी रामदेव जी महाराज प्रश्न करे रे प्रभु, हाँ, निवाला को फोड़ा पड़े। हरजी, माया बाया कटे गट्टी फेरे, चीलड़ा चाकड़ी का बीच में दाणो रे जावे। गट्टी रात दिन फरे हरजी, लेकिन वा चीलड़ा चाकड़ी का बीच में दाणा को बाल बांको नी होवे। अस्यान म्हारा संत बचे, बाकी संसार में कई आवे ने कई जावे, ज्यांको ध्यान नी है। हरजी भाटी रामदेव जी महाराज ने प्रश्न करे, प्रभु, गट्टी रे चक्की रे बीच में दाणा जुई रे लई, दाणा कोई रेला। सुण म्हारा हरजी म्हारे भगत बचेला। ए जी, ओ जी, ए जी, आ। जय हो। खमा, खमा। भाई, भाई। क्या बात है बंदे? जय हो। जय हो। वाह भैया। खमा, खमा। अरे केवे भाटी हरजी ओ, सुणो गुरुदेव, सुणो गुरुदेवा। जन्म जन्म बावजी करूं थारी सेवा। ए जी, ओ जी, ए जी, आ। ये बातां वे जावे ईंका बाद में फेर म्हे पाछो जन्म ले धरती पे आवां। धोळी नाम री रुणीजा में ध्वजा फरुकाला। अबे हरजी भाटी भगवान का नाम नाळे, प्रभु, ई संसार में मैं आपकी कई दिन तक भक्ति करी, लेकिन मने एक रात और एक दिन दर्शन दीदा। अशो संसार में कुण पैदा हुवे प्रभु आपने पाछो लावा वाळो? लेकिन पीरजी कंवारी कन्या रा सुणाओ वासा, आप आवो धणी कद पाछा। हरजी तिथि पूनम काती मास भरणी, सम्यो शीतकाळ जिण दिन मेघड़ी परणी। सुर नर मुनि जान चढ़ावे, हरजी मेघा के घर मंगला गावे। जय हो। जिण दिन जाजम ढाळे पांचू पांडवा, घणा उचम मचे। साहिब परणे मेघड़ी, कई तरह का मंडाण पाछा मंडे संसार में। हरजी प्रभु आपने संसार में पाछा पधारो। पहली तो आपका पगलिया ने पूज्या प्रभु कि आप संसार में पधारिया। अबे म्हाने ऐसो कई ऐलान मिले प्रभु, जो पाछो आप ई संसार में जन्म लेवो। जय हो। हरजी भाटी ने रामदेव जी महाराज केवे, रे हरजी, अगर ये बातां थने मिले तो समझिए बाबा रामदेव जी महाराज पाछा धरती पे पधारिया। हरजी भाटी ने रामदेव जी महाराज कई ऐलान बतावे। हरजी ने केवे, हरजी, बहुत ही सुंदर बात बताई और आपकी इच्छा अनुसार जो मन पड़े जो आप दो ताळी बजा लीजो। बहुत ही कठिन है तो पाकिस्तान घूमणो ने अमेरिका में जाणो, आपणा ही राजस्थान में मेवाड़ में बताई आ चीज। हरजी भाटी रामदेव जी महाराज ने प्रश्न किया, प्रभु, गढ़ी चित्तौड़ चंवरी दिल्ली माई डेरा वो, दिल्ली माई डेरा। आबू मारू तोरण खाऊं रे बिलाड़ा में फेरा। जय हो, दो ताळी जरूर लगाओ भाई, वाह भाई वाह। ए जी, ओ जी, ए जी, खमा, खमा हो। वाह भाई। भारी, भारी। अरे ने कोई बात बावजी, आप रेवो छाने, आप रेवो छाने। अरे थोड़ी रे सुणाओ बावजी, हरजी के काने। ए जी, ओ जी, ए जी, हरजी। गढ़ चित्तौड़ चंवरी रचेला, दिल्ली में डेरा होसी। चित्तौड़ कुण कुण गया, देखी न देखी? देखणी, जरूर देखणी। हरजी, चित्तौड़ चंवरी रचे, दिल्ली में डेरा होसी, आबू पाटण तोरण बंदे, खावां म्हे भाई बिलाड़ा में फेरा। हरजी, ये ऐलान थने मिले तो समझिए बाबा रामदेव जी महाराज पाछो धरती पे अवतार लियो। नहीं तो बातां सब झूठी जाणजे हरजी। हाल तो कळजुग की परची पड़ी, कळजुग घणो लांबो। समय समय अनुसार कई तरह का संत आवे, समय अनुसार कई तरह की मंडाण पैदा होवे और कई तरह की रचना संसार में हो जावे। हरजी भाटी रामदेव जी महाराज ने प्रश्न किया और हरजी भाटी रामदेव जी महाराज रे पगां पड़े, प्रभु, आपरी संसार में कई तरह का संत है, प्रभु, वां के पधारता रीजो प्रभु, जो ध्यावे आपने। हरजी भाटी रामदेव जी महाराज प्रश्न करे, प्रभु, अरे सुणबा वाळा के बावजी, रेवो धणी पासा वो, रेवो धणी पासा। थारे नाम री सत्संग करवाने अन धन दीजो दाता। ए जी, ओ जी, ए जी। हाँ। आओ यार। जय हो। हरजी, सुणबा वाळा के पीरजी रीजो धणी पासा, थारे नाम री जो सत्संग करे प्रभु, वाने अन धन दीजो दाता। हरजी भाटी रामदेव जी महाराज ने कहे, प्रभु, आपकी संसार में माया अतरी अपरंपार है, जो समझ लावे जो आपणो अमर नाम करे प्रभु। लेकिन आपने संसार में कई तरह का खेल रचाया, मैं आपको अतरो भगत वेता तका भी प्रभु मने ध्यान कोनी कि कई संसार में आपको खेल है। हरजी भाटी रामदेव जी महाराज कवि भजन में किण प्रकार की संकेत करे, हे प्रभु, धर असमान पवन पाणी अगन बणाया तुम कैसे, चांद सूरज दो दीप बनाया, उनका घाट अलग कैसे? चांद सूरज पूरब से उगता, पश्चिम ने जाता कैसे? ये तारा तूने अजब बनाई प्रभु, जो रेण दिवस होता कैसे? सात दीप नौ खंडां में सबने अलग सजाया, लेकिन मैं सांवरिया तेरा भेद समझ नहीं पाया। किण प्रकार की रचना करी प्रभु आप संसार में, जो आपकी कोई अमोलक चीज है प्रभु। बिजली चमके ऊपर गाजे वी, बादल में जल रे कैसे? जल पे क्या एक नीम जमी की प्रभु, बादल अदर पदर कैसे? चार दीवारी को मेल बनावां, सबूं पहली कारीगरूं मल्ला मल्ली करां के भाया अच्छो काम करजे, मारे डीपीसी बढ़िया नाखजे, मकान की मजबूती राखजे, हाथां हाथ पिंडी को ताण है। लेकिन ई बादळा के ने तो कोई खंभो लगा रख्यो, ने कोई एक नीम भर रखी है, अदर पदर है, जठे जाओ जठे यो अनाम अपार है। इस संसार में प्रभु आपका ऐसा ऐसा रूप है। बिजली चमके ऊपर गाजे वी, बादल में जल रे कैसे? जल पे क्या एक नीम जमी की, बादल अदर पदर कैसे? 7 दिनां का बार सात है, महीना साल बण्या कैसे? 52 अक्षर तुमने बनाया प्रभु, गिणती भेद अलग कैसे? जय हो। 14 लोक, 14 रतन, सबने अलग अलग बनाया। ब्रह्मा जी को सिंहासन अलग, विष्णु भगवान को अलग। लेकिन सांवरिया, मैं तेरा भेद समझ नहीं पाया कि संसार में आपने कई रूप किया। माँ साडू माँ के जोड़िया पधारिया प्रभु, आप कई रूप किया। भगवान दशरथ के पधारिया जो कई तरह को रूप कियो प्रभु। इस संसार में बाबा रामदेव जी महाराज संसार में पधारिया, अनेक रूप किया संसार में, लेकिन मैं सांवरिया तेरा भेद समझ नहीं पाया। हे प्रभु, लख 84 जूण बनाई, सबका जीव अलग कैसे? नालो ही कतरो लाग रियो, कतरो बालो जीव है। मतने कदी ही लाग जालो सुबह पहली। लेकिन अपना अपना जीव की संपत्ति सब करे प्रभु। अब जल में भी माछली रेवे, लेकिन अतरी ठंड है, लेकिन वा भी अपना जीव ने लेन पड़ी है। वां के लिए इसी संसार में रचना रचाई जो कवि किन प्रकार का पक्षी है जो कठे है जिकी कोई ज्ञान कोनी। प्रभु, लख 84 जूण बनाई, सबका जीव अलग कैसे? हाथ पांव एक सरीखा, लेकिन मुख पे सूरत अलग कैसे? जय हो। भगवान थोड़ी भूल कर नाखतो ना, आपणा एक हरीका मुंडा वेता, कस्यो कलाकार है, कुण मामोसा न कुण मासा जी, अन कुण काकसा जी को ध्यान न पड़े। लेकिन या गलती भगवान न करी, मनख जरूर कर लेवे, भगवान कदी या गलती न करे। कठेक मिल जावे ओल्यो, लेकिन 100 हजारां में कठेक एक है। प्रभु, लख 84 जूण बनाई, सबका जीव अलग कैसे? हाथ पांव एक सरीखा, मुख पे सूरत अलग कैसे? नैण निरखता धागा टूकी, कान शब्द सुणता कैसे? गंध सुगंधी नाक लेत है, वास अजब आता कैसे? थोड़ी गलती और कर नाखतो भगवान, ये नाक नाक को पाला पाड़ सपका देतो, ऊभा का फोड़ा पड़ता, लेकिन या गलती न करी। पड़ोसियां के कदी बाजार में निकळां न कदी तड़को लागतो, हीरो बणतो है, चाहे मोगर बणती है, साग को भंगार को होदो लागतो है, लेकिन फटाफट बारणे आ जावे, फलाणा की की साग बण री है, इनकी को मोगर बण री हो। जुकाम है जावे आछो, मुंडा के लान दे दे तो गळवाणी एक हीरो है, ध्यान न पड़े। या रचना भगवान ऐसी रची संसार में, जिको चीज चीज को अमोलक है प्रभु। पांच चार को गाळ्यां गाळ दे तो कांडा पड़ते पहले काम पड़िया किंवाड़ तोड़ नाखे। जय हो। लेकिन हाँ, झाटक देवे ने सुबह पहली नंगी न पड़े, कस्या गेले भागणो। हरजी भाटी रामदेव जी महाराज प्रश्न करे, प्रभु, लख 84 जूण बनाई, सबका जीव अलग कैसे? हाथ पांव एक सरीखा, मुख पे सूरत अलग कैसे? नैण निरखता धागा टूकी, कान शब्द सुणता कैसे? गंध सुगंधी नाक लेत है, वास अजब आता कैसे? जल सा तूने घाट बनाया, रूम रूम चेतन कैसे? कुण आता कुण जाता प्रभु, इसका भेद मिले कैसे? चोला चमड़ी तन पर बणिया प्रभु, ई पुरजा ने एक अजब सजाया, लेकिन मैं सांवरिया तेरा भेद समझ नहीं पाया। जय हो। हे प्रभु, नारी के दो थान बनाया, वण में दूध बणे कैसे? ई मुख में दांत बत्तीसों कीजे, जीभ्या स्वाद करे कैसे? 5-6 महीना को बाळ बच्यो, आपां दूजी माँ को थान चुकावां तो वो मना कर दे कि मारी माँ को यो थान कोई नहीं। वां में भी भगवान को विराजमान है। हे प्रभु, घट घट की आपने संसार में की है प्रभु, एक बड़ो पत्थर जिका मीने कीड़ो है, लेकिन वाने भी भगवान आपणी पूर्ति अनुसार संपत्ति करे। वां के भी भगवान अन्न की आस कर रखी है, लेकिन वो भी अपना जीव जीव के लिए कितना दुख देखते हैं प्रभु। नारी के दो थान बनाया, वण में दूध बणे कैसे? मुख में दांत बत्तीसों कीजे, जीभ्या स्वाद करे कैसे? हे प्रभु, तेरा करतब सब भारी, गुरु देख देख मन भाया, सांवरिया मैं तेरा भेद समझ नहीं पाया। बीज मूळ के डाळ बनाया, पत्ता फूल अलग कैसे? ज्यादा समय भी कोनी, महीने कलाकार यहाँ मर रहा है। हरजी भाटी रामदेव जी महाराज ऐसा प्रश्न किया संसार में, प्रभु बीज मूल के डाल बनाया, पत्ता फूल अलग कैसे, कई जड़ेली जड़ी बूटियां खाता, अमर मरे कैसे? आत्रम नंद भारती गावे, तेरा दर्शन मिले कैसे? ये सब लीला तुमने रचाई। भगवान की मर्जी ही थी, आप सब अठे आणी आयो। भगवान की मर्जी नी वेती तो अठे ना आणी आतो, चाहे लाख कोशिश कर लो। काले 1 करोड़ रुपया भी देवो तो यात्रा मनख अठे ना आवे। लेकिन समय समय की कीर्ति, समय समय की बात, कोई समय का दिन बड़ा, कोई समय की रात है। हरजी भाटी रामदेव जी महाराज प्रश्न किया, प्रभु बीज मूल के डाल बनाए, पत्ता फूल अलग कैसे, कई जड़ेली जड़ी बूटियां खाता, अमर मरे कैसे? आत्रम नंद भारती गावे, तेरा दर्शन मिले कैसे? ये सब लीला तुमने रचाई प्रभु, फिर भी आप संसार में अलग है। भगवान ने बणा दीदो कि यो राम जी को फोटो, यो लक्ष्मण जी को फोटो, यो सीता माता को। कुण देखिया? हाथ खड़ो करो। न देखिया। साचा मनूं ध्यावे जाके भगवान अठे विराजमान है। अरे जो कपट ऊं ध्यावे जाने ई जन्म में तो कई लाख 84 जन्म में भी न मिले। जय हो। ई प्रकार की लीला प्रभु आपने संसार में रचाई, लेकिन मैं सांवरिया तेरा भेद समझ नहीं पाया। हरजी भाटी रामदेव जी महाराज केवे, सुणबा वाला के पीरजी रीझो धणी पासा, थारे नाम री जो सत्संग करे, प्रभु वाने अन धन दीजो दाता। हरजी भाटी रामदेव जी महाराज और कई करे। जय हो। परणा परणी सकल में होवे, आपणी मेल पराई लावे। वा थाने पूछूं मारा पीरजी, परणी के नाई, साची केवो मारा जूना गुसाई। हरजी, छूटे बचन मकड़ी सा जाला, मोह माया में फंसा जंजाला। अब माया तो सबके जा री, काले कहते मोदी 5-5 हजार रुपया नाख रियो तो सुबह चेंज करनो पड़े खाता ने, कतराक नाखिया, पहली का तो न भराई गया गड्डी। माया में फंसा थका सब, लेकिन समय अनुसार आपकी कीर्ति भगवान किण प्रकार की लीला रचाई। हे प्रभु, इस संसार में आपका कई मनुष्य आपका कई भजन करे प्रभु। परणा परणी सकल में होवे, आपणी मेल पराई लावे। वा थाने पूछूं मारा पीरजी, परणी के नाई, साची केवो मारा जूना गुसाई। छूटे बचन मकड़ी सा जाला हरजी, मोह माया में फंसा जंजाला। अपनी मेल पराई लावे हरजी, इस संसार में परदो दे साका बतलावे। इस संसार की या रीत है प्रभु। हरजी भाटी रामदेव जी महाराज कई प्रश्न किया, जो टाइम कम है, लेकिन भगवान किन प्रकार का रूप करे। हे प्रभु, आप तो मिलो बावजी, धणी माने मोटई, धणी माने मोटा। ए जुगन जुगन रही भाग्य गई टोटा। ए जी, ओ जी, ए जी, आ। अरे शरणे आया ओ बावजी, घणा सुखे पाई, घणा सुखे पाया। सत री संगत बाबई गरीबी में ना आया। ए जी, ओ जी, ए जी, आ। अभी आ। और अगर कोई भगता के शंका जुई होवे, भरम नहीं होवे, बीज मेगड़ी परवाणे पटिया भरम सारुई खोवे। ए जी, ओ जी, ए जी, आ। अरे जी, अगर कोई भगता के शंका आवे, भरम ना होवे, बाबा रामदेव जी महाराज रा 24 परवाणे है। अगर मुखारबिंद याद होवे हरजी, बाबा रामदेव जी महाराज रा दर्शन पावे, अमरापुर में वास आवे, जिने संसार में कोई रोकवाळो कोनी। हरजी भाटी रामदेव जी महाराज और प्रश्न करे प्रभु। अने धन बैकुंठा रो बास नहीं छाणू, बास नहीं छाणू। ए जन्म करूं बावजी भक्ति में पाऊं। ए जी, ओ जी, ए जी, आ। जय हो, जय हो। अरे, अरे। घर अवतार की, रुणिजा श्याम की। जे में कंजूसी मत करो, आद भली रेबा दो, महीने लेखी।